अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग धनुषा के मिथिला बिहारी नगर पालिका में छापा मारले बाटी। ज्येष्ठ नागरिक सबके सम्मान के खातिर रकम निकासा भइला पर भी सम्मान न कल गेल आरोप में नगर पालिका में अख्तियार के बर्दिवास कार्यालय से खटल टोली सब छापा मारले बाटी। नगर पालिका 9 अंदुपट्टी के वार्ड अध्यक्ष बिंदेश्वर यादव से अनुचित कार्य कैल कहत अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के कार्यालय बर्दिवास में उजुरी दर्ता करावल गई बाटी। वार्ड अध्यक्ष यादव ज्येष्ठ नागरिक सबके सम्मान कार्यक्रम के खातिर छुटियावल गई 4 लाख के बजट में एक कर्मचारी राजकुमार मंडल के नाम में पेशगी भुगतानी लिहल, लेकिन सम्मान न कल ज्येष्ठ नागरिक सब बतावल उक्त निवेदन में उल्लेख कल गई बाटे। ऐसे ही वैदेशिक रोजगार से लौटल युवा सब के खातिर सिप मूलक तालीम के खातिर 4 लाख के बजट में 3,98,325 रुपये भुगतानी लिहल। वार्ड नंबर 9 अंतर्गत स्ट्रीट लाइट जड़ान के खातिर 8,07,92,921 रुपये भुगतानी लिहल। वार्ड कार्यालय संचालन खर्च मसलंद फर्नीचर ईंधन तथा सवारी मरम्मत के खातिर 4.5 लाख के बिल भरपाई पेश कैल 1,78,000 भुगतानी लिहल उक्त निवेदन में उल्लेख रहल बाटे। ऐसा ही वार्ड नंबर 9 में 2 इंच के कृषि पंपिंग सेट के खातिर छुटियावल गई 5 लाख में 4,85,032 रुपये भुगतानी लिहल। विद्यार्थी सबके सिकाई उपलब्धि के खातिर श्री राम जानकी आधारभूत विद्यालय कटरै तथा आधारभूत विद्यालय अंदुपट्टी के खातिर शैक्षिक सामग्री तथा पोशाक वितरण न करके 9,96,660 रुपये भुगतानी लिहल उजुरी पत्र में उल्लेख कल गई बाटे। ऐसे ही वार्ड नंबर 9 अंतर्गत खाने पानी के खातिर हैंड पाइप जड़ान तथा खरीद के खातिर छुटियावल गए 10 लाख में 9,66,751 रुपये भुगतानी लिहल स्थानीय चंद्रदीप कुमार यादव आ धर्मनाथ कुमार यादव से दिहल निवेदन में उल्लेख कल गई बाटे। पेशगी कल गई उक्त निवेदन में दोनों आधारभूत विद्यालय से ई विद्यालय में कोनो पोशाक वितरण न भइल आ उक्त वार्ड के ज्येष्ठ नागरिक सबके सम्मान न मिलल आ सही छाप कल गई आधार पेश कल गई बाटे।